गौना करा के पिया चल गइलो बहरावा, तंग करत बाटे छोटा का देवरावा। गौना करा के पिया चल गइलो बहरावा, आ तंग करत बाटे छोटा का देवरावा। हमार दुख न बुझाए पिया तारा, आ चोली के चीज मांगे देवरा, चोली के चीज मांगे देवरा। हाँ ये भैया, तो आप सब कैसन बानी जा, और आशा ना बल्कि विश्वास बा भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और हम सभी लोग के ऐसे से प्रणाम करतानी। हे भैया, आप लोग आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जाए भैया, काहे से कि रउआ सबके आशीर्वाद के हमनी की ज़रूरत बाटे ए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर हम ऑर्केस्ट्रा संग लेके आ गइल बानी, जे के ई पति पत्नी एवं देवर के ऊपर ई मैटर बाटे भैया। तो अगर रउआ सब एकरा के अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड करवा देतनी है भैया, तो हमारा आशा नहीं बल्कि पूरा विश्वास बा, पूरा मन में हुलास बा कि इस सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी है भैया। जी हाँ, रउआ सब अच्छा गावतानी, अच्छा बजावतानी, फिर भी रउआ सबके अच्छा गाना नइखे मिल पावत, अच्छा मैटर नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराइला के ज़रूरत नइखे है भैया। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो ए भैया, हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा, काहे से कि यूट्यूब चैनल के माध्यम से रउआ सबके बीच में बहुत ही बढ़िया सॉन्ग लेके आवत रहिला ए भैया। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली, घंटी के दबा ली, ताकि कोनो भी वीडियो हम अपलोड करी तो रउआ सबके पास नोटिफिकेशन पहुंच जाए। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली। तो आई जा रउआ सबके बीच में चलल जाओ हमनी के मुखड़ा के ओर। मुखड़ा के कहे के भाव का बाटे, कौना भाव में कैसे कहे के बा, आई जा सुनल जाओ। भाव बाटे, गौना करा के पिया चल गइलो बहरावा, आ तंग करत बाटे छोटा का देवरावा। गौना करा के पिया चल गइलो बहरावा, आ तंग करत बाटे छोटा का देवरावा। हमार दुख न बुझाए पिया तारा, हमार दुख न बुझाए पिया तारा, आ चोली के चीज मांगे देवरा, चोली के चीज मांगे देवरा। तो भैया, अगर ये मैटर हुआ सबके अच्छा लगता, मस्त लगता, सुंदर लगता, तो स्क्रीन पर हमार नंबर बाटे, और नंबर हमार नोट कर लीजा। नंबर बाटे हमार 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग फुल सॉन्ग लेवे खातिर ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर आप लोग के बहुत ही कम से कम